बिलासपुर सकरी क्षेत्र के प्रॉपर्टी डीलर के हाई प्रोफाइल अपहरण मामला म पुलिस ह तीन आरोपी ल करिस गिरफ्तार। आरोपी म संतोषी साहू अउ ओकर पति हेमंत साहू अउ एक युवक हे शामिल। कर्ज ले छुटकारा पाए बर ब्लैकमेल कर करिन हत्या। कबीरधाम के पोड़ी बावापारा म तेज रफ्तार ट्रैक्टर ह पैदल चलत युवक ल रौंदिस, जेकर ले युवक के मौका म होइस मौत। शाम 5 बजे के करीब तेज रफ्तार ट्रैक्टर ह पैदल चलत युवक शत्रुघ्न बैगा निवासी भोरमदेव ल लिए रहिस अपन चपेट म। भिलाई के बोरी थाना क्षेत्र के ग्राम परसदा खुर्द म जमीन विवाद ल लेके बेटा ह अपने पिता के हत्या कर मामा के घर बाड़ी म दफनाइस शव। पुलिस ह हत्या के केस दर्ज कर हत्यारा बेटा सूरज पटेल ल करिस गिरफ्तार। बेमेतरा जिला म सड़क हादसा म एक युवक के होइस मौत। बेमेतरा ले रायपुर रोड म मटका गांव तीर होइस हादसा। युवक सोनपुरी गांव ले जावत रहिस मटका गांव। मटका गांव ले 200 मीटर पहिली बाइक सवार युवक ल मध्य प्रदेश पासिंग पिकअप वाहन ह मारे रहिस जोरदार टक्कर। कोरबा कटघोरा वन मंडल के केंदई रेंज के जंगल म जोरों ले चलत हे अवैध कोयला उत्खनन के खेल। कोरबा डीएफओ प्रेमलता यादव ह टीम तैयार कर जंगल म कार्रवाई करे दिहिस निर्देश। केंदई रेंज के लालपुर म दबिश देके कोयला ले भरे पिकअप करिस जब्त। कोरबा जिला के कोतवाली थाना क्षेत्र म जेवर चमकाए के नांव म दू ठग मन सोना के मंगलसूत्र ल करिस पार। Railway station road wireless office के पाछू रहइया रविंद्र झा के पत्नी संगीता घर म रहिस अकेल्ला। रायगढ़ के कापू थाना क्षेत्र म स्कूली छात्रा ले छेड़छाड़ के आइस मामला। स्कूल जावत बेरा युवक ह रस्ता रोक के करे लगिस गंदा हरकत। लड़की के विरोध करे म युवक ह लड़की के जमके करिस पिटाई। मामला के शिकायत म पुलिस ह आरोपी शिव नारायण सारथी ल करिस गिरफ्तार। जगदलपुर के बोधघाट थाना क्षेत्र म चार युवक मन 14 साल के नाबालिग के करिस गैंग रेप। दुष्कर्म करइया तीन आरोपी ल पुलिस करिस गिरफ्तार, एक आरोपी हे फरार। रेप के वारदात ल अंजाम देवइया युवक बलौदाबाजार के हे रहइया। भिलाई एनएच 53 के किनारे एक तेज रफ्तार ट्रेलर ह पहिली एक सफारी कार ल मारिस टक्कर, फेर पोल ले जा टकराइस। टक्कर लगे ले एसयूवी के उड़िस परखच्चा, एसयूवी चालक ल आए हे मामूली चोट। बजरंग वाहिनी दल छत्तीसगढ़ के प्रदेश अध्यक्ष के हे गाड़ी।